मुंहिंजो नालो आहे कनक नाइभवानी, मुंहिंजे पापा जो नालो आहे नितिन नाइभवानी, मुंहिंजी मम्मी जो नालो आहे तृप्ति नाइभवानी। मां पहली मां पढ़ंदी आहियां। मुंहिंजी डेट ऑफ बर्थ 31 अक्टूबर आहे। मुंहिंजो स्कूल नेम आहे नमनेत हसमल लखानी पब्लिक स्कूल। मां एक कविता सुनाईंदमि। अकड़ी हुई बानी जनंग जी हुई नानी, जनंग जी हुई नानी, साडे दिल जी हुई दी, साडे दिल जी हुई दादी, सा कुत्ते जी हुई काकी, कुत्ते जी हुई काकी, सा टीचे जी हुई चाची, चीते जी हुई चाची, सा घोड़े जी हुई भेड़, सा घोड़े जी हुई भेड़, आसे जी हुई शेर, आसे जी हुई शेर, सा पोपट जी हुई पप्पी, सा पोपट जी हुई पप्पी, ऐ मकड़ियो जी हुई मासी, ऐ मकड़ियो जी मासी, साई हुई सियानी सस, साई हुई सियानी जी सस, जेटी हुई जेंदे हलंदा कंजो वस, हलंदा कंजो वस, हिकड़ाणी हुई सियाणी, हिकड़ाणी हुई सियाणी, एंडी हुई